नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल मा। तो संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म, जो कि संगवारी हो छत्तीसगढ़ी सिनेमा के पूरा रिकॉर्ड तोड़े बर अपन दम रखथे, जेहर कि तैयार होवत हवय संगवारी हो धीरे धीरे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री मा आए बर, जेकर नाम हवय संगवारी हो, जेला कि आप मन बहुत पहिली के देखे रहा, जेकर सीक्वल आत हवय, जेकर नाम हवय संगवारी हो झन भुलाव माँ बाप ला 2। जी हाँ संगवारी हो, झन भुलाव माँ बाप ला 2 फिल्म आत हवय। ते फिल्म म का चीज खास हवय, फिल्म म कौन कौन कलाकार हे, फिल्म कब तक रिलीज होने वाला हवय, ये सब चीज के बारे में डिटेल देबो आप मन ला वीडियो म। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा और साथ ही साथ चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुलाहा, काबर कि आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म और नवा नवा छत्तीसगढ़ी सिनेमा से जुड़े जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो ला स्टार्ट करथन। तो आप मन ला बता देना चाहत हंव संगवारी हो, ये फिल्म के नाम हवय झन भुलाव माँ बाप ला 2, जेकर कि संगवारी हो आप मन ला पहिली बता देन, झन भुलाव माँ बाप ला, जो कि बहुत पहिली आ रहिस हवय संगवारी हो, जेला कि बनाए रहिस हवय सतीश जैन जी ह, जेहर कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अच्छा खासा तहलका मचा के रखे रहिस हवय, बहुत ही अच्छा खासा कलेक्शन करे रहिस हवय। वही सब चीज ला देखते हुए संगवारी हो सतीश जैन एक बार फिर लेके आत हवय झन भुलाव माँ बाप ला 2, जेमा के मेन कलाकार में संगवारी हो हमन ला दीपक साहू देखे मिलत हवय, जेहर कि संगवारी हो छत्तीसगढ़ में भी बहुत ही ज्यादा फेमस हवय। जी हाँ संगवारी हो, एकर संग में साथ दे बर आत हवय संगवारी हो, जेला कि संगवारी हो छत्तीसगढ़ के ब्यूटी क्वीन कहे जाथे, जेकर नाम हवय दीक्षा जायसवाल। जी हाँ संगवारी हो, दीपक साहू दीक्षा जायसवाल जी के जो जोड़ी हवय, पहली बार छत्तीसगढ़ी पर्दा में तहलका मचाए आत हवय, काबर कि संगवारी हो एला त आप मन पहिली भी देख चुके हवा दोनों झन के जोड़ी ला, जैसे कि मोर छइहां भुइयां 2 और मोर छइहां भुइयां 3, जेमा कि संगवारी हो जो कि दीक्षा जायसवाल जी ह रहिस हवय, जेहर कि दीपक साहू जी के भाभी के किरदार निभाए रहिस हवय, मतलब कि भौजी किरदार निभाए रहिस हवय। लेकिन ये बार पहली बार होथे संगवारी हो के दीपक साहू दीक्षा जायसवाल जी के जोड़ी जो हवय बड़े पर्दा में पहली बार हमन ला साथ में देखे बर मिलही। बात करथन संगवारी हो कि आखिरकार ये फिल्म कब तक रिलीज होने वाला हवय तेला, त अनुमान के हिसाब से संगवारी हो, जहां तक के सतीश जैन जी ह अभी खुलासा करे कहा हवय कि ये फिल्म ला 30 अप्रैल 2027 के रिलीज करने वाला हवय, काबर कि संगवारी हो फिल्म के शूटिंग अभी चलने वाला हवय अउ चलत भी हवय। तो ये मूवी के जो रिलीज डेट हवय, वो आगे पीछे भी हो सकत हवय, काबर कि मूवी बनाए म अउ बनाए म दोनों म बहुत टाइम लगथे। तो ओ हिसाब से संगवारी हो, ये मूवी के रिलीज डेट ला चेंज करे जा सकत हवय, लेकिन फिलहाल तो ये मूवी के जो रिलीज डेट हवय, ओला 30 अप्रैल 2027 के रखे गे हवय। अगर ऐसे होही त संगवारी हो, आप मन ला 2027 के पहला दूसरा हफ्ता म संगवारी हो, आप मन ला ये मूवी के जो पोस्टर वगैरह हवय या फिर सॉन्ग वगैरह हवय, ये सब चीज़ के बारे में छोटे मोटे जानकारी मिल जाही। लेकिन जब भी जानकारी आही, आप मन हमन के चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहिहा, हमन के चैनल में हमन आप मन ला अपडेट रख देबो। तो संगवारी हो, आप मन हमन ला ये बताओ कि एकर पहला पार्ट में अनुज शर्मा जी मेन हीरो के रूप में रहिस हवय, अब एकर दूसरा पार्ट में दीपक साहू जी ह मेन हीरो के रूप में हवय, त का अनुज शर्मा जी के जगह ला दीपक साहू लेके अच्छा खासा निभा पाही धन नी, तेला आप मन राय ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ का आप मन ये मूवी के इंतजार करत हवा धन नी, तिहू ल कमेंट बॉक्स में कमेंट में अपन राय ला जरूर लिखिहा कि ये मूवी में आप मन ला कौन सा हीरो, कौन सा हीरोइन मन ला आप मन ला देखे के इच्छा रहिस हवय तेला। तो यही संगवारी हो ये फिल्म के बारे में जानकारी रहिस हवय। बाद में बात करबो दूसरा वीडियो में फिल्म के बारे में अउ का कुछ खास जानकारी आत हवय तेला। तो अगर आप मन ला अउ नया दूसरा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए तो ओकरो बारे में कमेंट बॉक्स में कमेंट करके अपन विचार ला जरूर लिखिहा। हमन आप मन के कमेंट बॉक्स ला पढ़ के ओकर मैं वीडियो बनाए के बहुत ज़्यादा कोशिश करबो। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहे हमन के यूट्यूब के चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।